नाजरीन और सामीन अस्सलाम वालेकुम। सर सुबह शाह तू दान गली तक तुसें सैर कराने है दरिया पर पुलै तक बड़े अच्छा रोड बनया है कलर साइडों तो सर सुबह शाह कस्सी तक, जिसने विच तकरीबन तमाम ही शोल्डर वगैरह भी ठीक हो गए हैं, आई कैट भी लगी गए हैं, साइन बोर्ड जोड़े वो भी लगी गए, मोड़ों पर जितने भी बोर्ड जितने है सन या अगे कोई भी जितने भी रोड साइन हैं वो सारे उन्हें लाई छोड़े। ये हूँ अस जाने पे दन गली तक तुसें जोलसां पुलै पर तो उत्थै जियां तक्के कि क्या पोजीशन बनी है कि बस खाली जरा ना हूँ ठेकेदार थोड़ी किसी रिश्तेदार सा रिश्तेदारी वाली गल सी कि तक्को बिच तुआं तकने जुले कि काफ़ी जगह हैं जिसने विच शोल्डर भी नहीं है, रोड भी जी है वो 3-4 जगह त्रुटी है, यानी वो फिसली गई है रोड नाल तफी छू। सब तो मेन चीज़ ये होनी है कि कोई बंदा ये नहीं आखना पे कि रोड अगर बनी है तो इसने जोड़े कम बाकी रहने हैं वो किए नहीं हुए हैं, और इसे तहसील इंतज़ामिया भी इसने भी शामिल है कि जिस तहसील बनने हैं भी, क्योंकि तहसील नहीं रोड है, तहसील कलर सजदा तो गुजरी तो जानी है, मार्किंग भी नहीं हुई है रोड ने। इतना किसकी बंदा आखी सकना है कि भाई केड़ा बंदा है, कोई रिस्पॉन्सिबिलिटी केड़े बंदे नहीं है कि जेडे कम है, यानी ठेकेदार नसी गया, कोई खैर खबर ही कोई नहीं है किसी की, ना सियासी बंदियों की पता है कि क्या होया है, ना जी मुतलका महकमा है उन्होंने की पता है कि सैड तो कौन सज्जे पासे वही है, शोल्डर है नहीं को नहीं सज्जे पासे। ये इस जगह तो शुरू होना है पे, ये पीछे है ही कोई, अगे अगे भी तुम तकने जरो कि क्या पोजीशन जानी है भी। गल्लां बंदे बहुत अच्छियां जी गल्लां बंदा बन रहने तो नहीं आखी सकना बंदा की गल ना हो पाए, लेकिन इतना तो होना चाहिए ना कि जरा कम ऐसी जिसने पैसे कहते हुए और उसकी मुकम्मल करना चाहिए ना, लेकिन कौन मुकम्मल करे, किराया केड़ा बंदा मुकम्मल नहीं हो सकना। तुसें अगर दसिया है कि कलर सजदा सरसबा शाह तक बड़ा अच्छा कम होया है, बड़ा अच्छा, तो कोने सज्जे पासे कोई शोल्डर नहीं है, फिर इतों शुरू होया, फिर अगे जुले तक है फिर नहीं होने, यानी अधूरा कम छोड़ी तो ठेकेदार नठा है तो हम दोवें पासे शोल्डर को पंडोड़ा आरदो पहुँची आए। आखने मतलब दसने मतलब नहीं दसना पे ही किया जी, जिसले कम एक शुरू होया है कम वो कराने हैं भी, ठेकेदार है उसने पैसे किंदे हैं जनाब। वैसे दुनिया में इस तरह किसी जगह भी नहीं होना है कि जिस तरह इत्थे साढ़े हालात हैं, मुश्किलात हैं, कम्मा नियां, करप्शन नियां, इत्थे कहानियाँ वाकई नहीं कहानियाँ नहीं हैं, बल्कि इत्थे मुँह हर चीज़ होनी है भी, कोई पूछने पाले वाला कोई नहीं। पंडोड़ा हर दो गुजर होना है बस साढ़ा। इत्थे हूँ इन्हों की सामने जरा मिरर लाना चाहिए ना, अंधा मोड़ है, इतने मिरर होने चाहिए कि ताकि पता लगे कि आमने सामने जो गड्डियाँ आखियाँ जानियाँ उन्होंने पता लग जाए। शाह की चेक पोस्ट, पेट्रोलिंग चेक पोस्ट, उसने करीब अस पहुँची हैं, सामने चेक पोस्ट है। इथों चेक पोस्ट तो पार इथों मंजूर आखने से हुई है, पुल मंजूर हुई है, अगर इतों पुल बनी जाना फिर बड़ा ज़बरदस्त निज़ाम हो गया।
شہا کی پولی یہ تھلے تھا اس جگہ تو روڈ تک ہونا اس جگہ پہ یہ روڈ ٹوٹی ہے اس جگہ پہ پھر موڑ مڑی رہو جلے پھر بھی تھے آدھے کاری نہیں بنی نہیں اتوں یہ جڑی ہے نا مارکنگ ہوئی ہے اس جگہ پہ خالی مارکنگ ہی ہے باقی کیٹ آئی وغیرہ تو کوئی نہیں میرا خیال ہونا اتنے لگے جڑے نائٹ بھی انسان جنہیں بھی آخنا یہ موڑ سی اس کی کھلا کیتا گیا کافی کھلا ہوا پار سامنے نا نظارہ ہے حاجی چودھری محمد یونس سماجی شخصیت ماشاءاللہ سامنے شاہٹ جدو اساں اس لئے گزری تا ہیں جی سائن بورڈ تو سائن کسے جگہ بھی کوئی بھی نظر نہیں آیا اسے پیچھے پہ غور کری سارے تکنے گئے اتھا بھی ہونے شولڈر جڑا نے اس جگہ بھی یہ داؤد شاہ کہانی کھبے پاس ہے یعنی وچ جڑے رہنے ہیں بے وہ رہی گئے وہ بنن لگے نہیں ہے کیونکہ ٹھیکیدار اپنا ساز و سامان سب کچھ چاہیے غائب ہوئی گئی اتنے ہوں بولنے والا بندہ ہی کوئی نہیں ہے کسی پتہ ہی کوئی نہیں کیا ہوا یہ ساری جڑی اصل پر مہنگائی نے بوجھ بنے بھی اور بلاں نہیں برمار ہی ہے ساڑے پر اور ٹیکساں نہیں ساڑے پر اتنی برمار ہی ہے جی ساڑے ٹیکساں نہیں سارے کم ہونے ہیں ممبران اسمبلیاں میں بیٹھے ساڑی ٹیکساں نہیں تنخواہ کرنے دے ساڑا ہی گلا کٹیا جانا ہے پہ اساں کی ذبح کری تھے کہ اسمبلیاں میں پہنچنے ہیں پھر اتنے مزے کرنے ہیں اساں آنے مزے کرو لیکن عوام واسطے کم نہیں کرو سکول کالجز یونیورسٹیز بناؤ نہ کیے نہ بنانے ساڑے یہ جہاں ملک ہے کہ جس نے میرے خیال نے سب تو کم یونیورسٹیاں ہیں سکولوں ہی سارے جڑا نا فارغ ہوئی جانے کسی جگہ مڈل سکول ہے اگے تھے آئی کو نہیں کسی جگہ ہائی سکول ہے کسی جگہ ہائر سیکنڈری سکول ہے اتنے ٹیچر ہی کوئی نہیں اس طرح ہونا ہے کہ چیز ہے وہ لیکن اگے ساڑے کو اوہ جے ہے کو نہیں ہے سلسلہ کہ اساں اس کی جاری رکھی سکیے اتھوں جڑے موڑ سے کوئی اس طرح سارے جس طرح یعنی نکے نہیں شہدی پر رکھے نے حالانکہ موڑ جڑے وہ کھلے ہیں ہر جگہ جتھے بھی چلے جاؤ کسی ملک چلے جاؤ تو موڑ کھلے ہونے لیکن اتنا کھلے نہیں سیم اس طرح ہے اگوں اچھنے لئے اس سے مارو تو ایکسیڈنٹ بھی زیادہ ہونے خوبصورت روڈ بنائی لیکن اس روڈ نے سائننگ نہ جڑا سلسلہ ہے وہ بھی اور شولڈر جڑے وہ کافی جگہ تو رہنے 3-4 جگہ تو روڈ بھی جڑی ہے وہ سلپ ہوئی گئی ہے پٹن گئی ہے اس نے حوالے نال بھی کوئی ذکر نہیں ہے کہ بھئی یہ ٹھیک ہو سی پہلے اتنے سنے جے ایسا کہ 2 سال تک اگر روڈ پٹن ہو سی ٹھیکیدار ٹھیک کر سی تو ٹھیکیدار ہی نسی گئے ٹھیکیدار ہی تک کو نہیں کمال است بطخاں بڑیاں اور اتھا جناب تساں کی مچھی فرائی کافی تعداد جتھے مچھی فرائی والے ہیں جی سردیاں نہیں خاص سوغات ہونی مچھی جلے بھی کھاؤ مچھی ہونی لیکن سردیاں بھی زیادہ کھانی چاہیے مچھی بھی زیادہ کھاؤ جی مچھلی ہونی ہے جی پانیاں چوئیں چھنیاں ساری آنے جی یہ جڑی ہے فارمی ہے تے مچھلی ہے اچھی اتنے کافی دکانیں پہلے ہونی سن کیونکہ زیادہ تر لوگ اشنے سن اتنے دریا تکنے واسطے اشنے سن تو ہوں کوئی وہ ٹرینڈ کٹ ہوئی گیا کہ دریا والے پاس بہت کٹ اشنے ایک تو سختی ہوئی گئی ہے یہ بھی ٹھیک ہے لیکن اتنے پوائنٹ ہونا چاہیے نا
ਪਿਕਨਿਕ ਪੁਆਇੰਟ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਜਿਸ ਨੇ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਸਾਰੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰੋਜ਼ਗਾਰ ਵੀ ਮੁਯੱਸਰ ਅੱਛੀ ਸਕਣਾ ਹੈ ਜੇ ਅਗਰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾਏ ਤਾਂ। ਲੇਕਿਨ ਇੱਥੇ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਅਲਮੀਆ ਇਹ ਹੈ ਕਿ ਆਖਣੇ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦਾ ਆਪਣੇ ਘਰੋਂ ਨਾ ਖਾਏ। ਆਖਣੇ ਨੇ ਜੀ ਕਿ ਕੋਸ਼ਿਸ਼ਾਂ ਕਰਨ ਨਾਲ ਇਹਦੇ ਹਾਲਾਤ ਬਦਲੀ ਹੋਣੇ ਨੇ, ਤਬਦੀਲ ਹੋਣੇ ਨੇ, ਲੇਕਿਨ ਇੱਥੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਬੰਦਾ ਕਿਆ ਕਰੇ ਜੀ। ਹਰ ਹਕੂਮਤ ਨਹੀਂ ਆਪਣੇ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਜੀ SOP ਬਣਾਈ ਹੋਣੀ ਹੈ ਜੀ। ਅਵਾਮ ਨੇ ਅਗਰ ਵੋਟਾਂ ਨਾਲ ਲਾ ਜਾਏ ਨਾ ਜੀ ਤਾਂ ਫਿਰ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ। ਅਵਾਮ ਨਹੀਂ ਵੋਟ ਨਹੀਂ ਕਦਰ ਅਗਰ ਹੋਇਆ, लेकिन कदर को नहीं ना। इतने कितनी सोहनी जगह है, कितनी खूबसूरत अल्लाह ताला ने ज़ात नहीं बनाई हुई है जगह ही है। इत्थे तुस लाओ ना कियां नहीं लगने जी। चेयर लिफ्टां इत्थे लाई करो, इत्थे झूले लगे होन, राइडां लगियां होन, बेहतरीन इत्थे होटल बने होन, नहीं बनी सकने जी। दुनिया चाहनी है कि इत्थे बने होन, लेकिन कौन बनाए? कितने सोहनी जगह है, खूबसूरत पहाड़ां ने दरम्यान। सब तो मेन चीज़ ये है ना जी कि डरने हो कोई इन्वेस्टमेंट नहीं करना है कि क्या पता क्या हो गया सी, वाकई ही हो जाना। ये लोग जड़े इत्थे बैठे न फ्राई जड़े मछलियाँ करने जी, इत्थे सारे अच्छू मछली भी खाओ, बेओ, गपशप भी तको, नाले गपशप भी लाओ और दरिया भी तको जी। दरिया की खूबसूरती भी तको इत्थे अल्लाह ताला ने ज़ात ने बनाए हुए पहाड़ तको खूबसूरत है, बड़े ज़बरदस्त किस्म का नज़ारा है। रोड तो असां बाणे बाणे इत्थे जियां पहुंची आए हैं जी, तो बाणे असां इत्थे बाणे नाल क्या होना है? किहड़ा किसी ने आने होने जूं ही नहीं रिंगी। पुराना पुल, ओल्ड इज गोल्ड, खूबसूरत नज़ारा है, क्या बात है। पहाड़ी सिलसिला तो कौन किस तरह खूबसूरत पहाड़ा ने पीछे है, पहाड़ा ने पीछे इस तरह बड़ा सोहना नज़ारा है, क्योंकि थोड़ी पोल्यूशन जी है, ये धुंध नहीं है, पोल्यूशन है, क्योंकि बारिश भी नहीं हुई है। जेड़े ज़रात हवा विच उड़ने मिट्टी ने, उसकी वजह नाल काफ़ी पोल्यूशन है। सर्दी हाले उस तरह नहीं है, तक कैसा सोहना नज़ारा है पहाड़ों में, और पानी कश्मीर वाले पासे रवां दवाएं हैं। आख्या कि तुसां की भी नाल नाल दसी भी छोड़ी है, रोड ने हवाले नाल ही दसी छोड़ी है, तो सैर नहीं सैर हो जानी, पर कैफ हो ही सकना है, कम मुश्किल